कि अगर मेहरारू से कोनो बात कह दहल जाला तो लोग पेटे में पचल ना लगली लेने ना खुदर बुदर कर जैसे मेहरारू कहली से गाँव में तनी हमारा गमछुआ खातिर जोर से हल्ला करके तनी ताली बजा दीजिएगा। आज यही गमछुआ का देन है जो हमारे घर में आज रोटी बन रही है। शायद ही गमछुआ ना रही तो शायद हमारा क्यों चिन्हबो न करी। देखी जब कोनो मेहरारू से कोनो बात कह दहल जाला तो हलो की पेटे में पचेगा ना। जैसे मेहरारू कहली सो ए उमरौतिया कमाई देख हम तोरे से बात कहत नहीं कैसे कहिए माँ हमारा कौन से कहला करे हम हे कौन से सुनी ले हे कौन से निकाल दिले इतने बतिया कह के कटे बाजार में चल जाए और जब रास्ता में आ तो 3-4 गो लोग कही कहो खुरहुरिया में कैसन हाला भइल भाई बतिया सब सही वो कह ना ऐसा तो कोनो बात नहीं थे तनी सौरी आगे बढ़ते गौरी आदमी कह कहो खूब तो खुरहुरिया गाँव में हालत शोर शराबा भइल भाई बात सब सही बा न बाकी वो आदमी के नौवा ना बताई कि बतिया कहले के बा आ तू सोच बकरी हम एगो मेहरारू सी बात कहले बनिया पूरा गौवा भर के लोगवा कैसे जानता आ घर जाके कहबा का रे मरौतिया कमाई काहे तोरा से बात कहते तो पूरा बनी निहर गाँव में बांट देले बड़े रे तू कोई ये मेहरारू हो बका के कुल बात कही हो उ त बाते बात कयावत रहे ना तब मुँह में से निकल गई तो मेहरारू कोनो बात कहली से ना कहली से मुँह में से निकल गई। एगो और वीडियो बना के डाली जो उनकी वीडियो हमार बहुत तेजी से वायरल भई। वो वीडियो में मैं बोल दिले बनी कि अगर मेहरारू अपना घरे कोनो परिस्थिति में रहली सो मेहरारू अपना घरे कोनो हालात में रही सन जब उहे मेहरारू दूसरा के घरे जाई नु तो 1000 गो लगली से भावे चोटे जैसे कहली सब मेहरारू अपने घरे जब आटा साने ली सो त पसेना टप टप चुएला मगर उहे मेहरारू दूसरा के घर जाए तो कही हरी बाप रे कितना गर्मी होता है का होता घर लाइट नहीं का वो कोई देखब जी है लाइट बड़ा जत काट हो जब के हित ना के आवे कर रहल ना कहे तो गलवा लाइट में काट दरस हो तलू मौगी कही बाप रे तनको बर्दाश्त नहीं होते बच्चे नहीं मन तो करता अपन ब्लाउज खोल के फेंक दी तलू मौगी कही रे बाबू रे देखबू हो कर लूठा के तनको सुनाला ना रे तनी हो लाइट वाला के फोन करबे देखबे मोर गइल कर तो कबो कबो हमने के घर में हमने के परिवार में जब कोनो रिश्तेदार आ जाला सो तो अक्सर लाइट कट जाला। एक और वीडियो बना के डालनी जो उनकी वीडियो पे बहुत ढेर सारा प्यारा आशीर्वाद मिलल। कभी कभी हमने के घर में हमने के परिवार में कुछ पहले को ऐसा मार मर्यादा रहे कि हमने के बेटी बहन हमने के सामने बढ़िया से दुपट्टा ओढ़ के चाहे कोनो भी चीज एगो होत रहे वो शादी के पहले और शादी के बाद भी कुछ मान मर्यादा रहे कि तारा शादी के बाद यही कांड नहीं के करे के। मगर आजकल के लोग कहाँ फैशन में सब बिला गइल बा। दूगो जब बुढ़िया गाँव में बैठल रहते तो सब कहत ऐसा कहो हई कामना कर लैकन इतना दिल दल में घूमतिया हो ती मौगी कही तू नहीं खुद चिन्हत ना फलाना भाई का पतो यो शहर में रहे तिया देखबू हो एगो हमनी के जमाना रहे कि हमनी के ससुर से लौट के नैहर आई जा तो हमनी के सूट आँखियों देखे के ना मिले तो वो बुढ़िया कहतिया इतने चंतरू एगो हमनी के जमाना रहे कि जब हमनी के नैहर आई जा तो हमनी के अपना भाई बाप के सामने एगो टिकली ना सटत रहनी हो जा मगर आजकल भातर काटी के बेटी आओ तैसे तो उठावे रहो तरी सको तो कुछ ऐसा भी परिस्थिति बा। आज की जमाना में वो फैशन हो गई बा। पहले के टाइम रहे कि हमने के बेटी बहन हमने के जब मार्केट में देखत रही सन तो दुपट्टा से मुंह ढक लेते रही सर मगर आजकल कहाँ बा आजकल तो यहाँ घूमे हाँ चाचा बा तनी चौमिन खिला दीजिए ना हमको तो कुछ ऐसनो हमने के मार्केट में हमने के बहन बेटी बालू मगर ये सब चीज पे हम वीडियो ऐसे बना के डाली कि कम से कम हमने के अपने मान मर्यादा में रहल जा जना परिस्थिति में रहल जला वो परिस्थिति में काम कल जला तो अच्छा लगेला। यही सब चीज पे वीडियो बना के डालनी जो उनकी बहुत अच्छा लगा। एगो बड़ बुजुर्ग पे वीडियो बना के डालनी है चाचा का हम देखनी तो बात याद आयल हो आजकल हमने के चाचा लोग 60 साल से जो ऊपर के बालो 80 साल 60 साल एक तो 80 साल के जियते नहीं थे मनो 60 साल के लमसम जब नावका लइकवन के देखत लो जितना नावका लइकवा हमनी खन बालो जब देखत लो तो हेंगे कान्हे पर गमछी बाबा लो धल तलो आ सुरती बनावत रहत लो कहत लो इनका बहन चेत नहीं दिन भर घर में घुसल रहता। एगो हमनी के जमाना रहे कि हमनी के अपना मेहरारू के लगे 5 महीना 3 महीना 6 महीना पर लगे जात रहनी हो जाए आई एकरा बहन चेत जहिया से मेहरारू लेके आल रात घर में घुसल रहता
तो हम वो बाबा लोग से एगो बात कह कि 5 महीना 3 महीना 6 महीना पर लगे जात रहल हलो तो 8 गो 9 गो 10 गो लड़का होत रहा। आजकल के लड़का तो रात दिन घर में घुसल बड़ा सो तब वो एगो से 2 गो होता वो से नहीं होते कहीं गो में नसबंदी हो जाता। अगर आज वो जमाना रही तो हमार चाचा लोग चाइना देश फेल कोई रही तो दादा वो सब चीज पे वीडियो बना के डालने जो सबके अच्छा लगल। एगो कब कब इहो होला हमने की परिवार में हमारे वीडियो पर कमेंट करे ली सब मेहरारू लइकनी कि का ये सुनील भैया खाली मेहरारू ने के तार तार करब कब है मर्दन के तार तार ना करब। तब मर्द लोग के का कहल जा मर्द लोग के जीवन में बटले का बा जौन बात ने मेहरारू से धरती चलता। आज हमनी के नवरात्रि में एबे कोनो मर्द से पूछ दहल जाई ए सुनी नवरात्र भूखल बड़ा तो ना उतरती चढ़ती भूखी ले अबे मेहरारू से कह दे तो कहली हम 9 दिन भूखल बनी भले सांझी का 2-2 किलो टीना का चाउर बन जाला। हाँ तो आज हमनी के भक्ति जिंदाबाद तो मेहरारू लोग के देन से बा। आज अगर धरती पे हमनी के बानी जत अपनी माता बहन बेटी लोग के योगदान बा एवं हमनी के मंदिर में चल जाइल जा तो मंदिर में हर एक चीज मेहरारू के नाम से बा पूजा अर्चना वंदना जौन चीज उठा के देख ली सब मेहरारू के नाम से बा। मर्दरन के नाम से बटले का बा ओई में हतावत के घंटा टांगल बा जे ही जाला टन दे बजा के चली आवेला। तो मरद लोगो घंटा खनबा लो दिन भर हमनी के दुकान चलावत जा दिन भर 12-12 घंटा 24-24 घंटा काम करत नहीं जा आ जब सूते के बेरा होता तो कहत ऐसा मेहरारू हटी हम गौरार माई बाड़ी न हमारे कता जी कर कहले बाड़ी गौरार कुमार बहन बिया केगा पुया के दे बछु तो हमनी के केतनो कमाल आल जा मेहरारू खातिर आज हमनी के 12-12 घंटा नाचत नहीं जा गावत नहीं जा केकरा खातिर अपना परिवार खातिर अपना बेटी खातिर अपना बहन खातिर अपना मेहरारू खातिर कि हमनी के मेहरारू चैन सुकून से रहे सब मगर सूते के बेरा तक केहू के मार सही के बा। तो जीवन में मर्द लोग के उहे लिखले बा मर्द लोग के जीवन में कुछ बाना यही सब चीज पे अगर जौन भी धरती पे बा सब मेहरारू लिखती बा। कबो कबो हमने की परिवार में ये होला कि अटीदार पटीदार के जब लड़का नीमन कपड़ा पहन लिया सन तब मेहरारू लोग लगल छाती फाटे। जब कोनो मेहरारू देखली त कहली स हई कावना का लड़का हो बड़ा इंग्लिश में टून टून बोलता तू मौगी कह तू नहीं खुद चिन्हत ना फलाना भाई का लड़का दमरिया में रह का पढ़ल त यहाँ देखबू हो एगो हमनी के लड़का बड़ा सा दिन भर माई चो बही चो गरिया तो वो मौगी कोई तू कहां अपने लेखक का मोंटेसरी में नाम लिखवा देलू ते ए बच्चे तुमको बतिया माने ना हो जब ने भौजाई कहती है तब ने करत ना जब ने भौजाई कहती है काहे के तब ने लेके आवत ना लइका दिन भर बिना पाटे के घूमत रस भौजाई काज में का घोर के पिया देले बिया भगटिया ओही के बतिया मानत ना तले वो मौगी कोई क्या बच्चे तो नहीं जाए तब मत रो लखे दोनों भाई ना बड़ा अपना भाई भौजाई पर तमाई रहना आ जब एक बेटी के शादी कोई ना तो पटीदार जब चुत्तर पर लात मरलस तो सारा ससुरारी के लोग आके संभाल। मगर वीडियो के माध्यम से संदेश दिले बनी कि अगर हमने के जीवन में जितना जो मर्द परिवार खड़ा बा सबसे हम हाथ जोड़ के विनती करब कि कभी भी अपने भाई की जब बेटी का शादी हो तो आप लोग उसमें जाकर हाथ बटाइएगा साथ में खड़ा रहिएगा। मेहरारू कुछ भी करे सन आपस में मगर भाई से भाई का वो रिश्ता खत्म नहीं करे के। अगर दुनिया में सबसे ज्यादा केहू प्यार करे वाला बा तो अपन भाई बा। अगर मुश्किल घड़ी में सबसे ज्यादा केहू याद आवेला तो अपन भाई याद आवेला। अबे कटिया बाजार में केहू से मारा मारी हो जाई तो याद आए कि काश हमार भैया रही ताज लाठी तान दी। तो भाई से कभी रिश्ता खत्म मत करिएगा। ये दुनिया में सबसे अनमोल चीज हमारा भाई है। भाई से बढ़ के कुछ चीज नहीं है।